अस्सलाम वालेकुम एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। त प्रीवियस लेक्चर में असीं डिस्कस कयो हुयोसीं साइंटिफिक नोटेशन जो इंट्रोडक्शन। अॼु लेक्चर में असां ॿ रूल्स आहिनि साइंटिफिक नोटेशन जा उहे डिस्कस कंदासीं। त साइंटिफिक नोटेशन में जेकॾहिं को नंबर मिलियल आहे असां उनखे कहिड़े तरीक़े सां चेंज कंदासीं। टू राइट अ नंबर इन साइंटिफिक नोटेशन, कंहिं नंबर खे साइंटिफिक नोटेशन में चेंज करण लाइ नंबर फर्स्ट रूल कहिड़ो आहे असां वटि, इफ द नंबर इज इन डेसिमल नोटेशन, जेकॾहिं नंबर असांजो डेसिमल नोटेशन में आहे, मूव द डेसिमल पॉइंट टू द राइट ऑफ इट्स ओरिजिनल पोजीशन। जेकॾहिं असां वटि डेसिमल नोटेशन में नंबर गिवन आहे त असां डेसिमल पॉइंट खे मूव कंदासीं राइट हैंड साइड ॾे, ठीकु आहे, एंड प्लेस इट आफ्टर द फर्स्ट नॉन ज़ीरो डिजिट, ऐं उनखे तेसि ताईं मूव कंदासीं जेसि ताईं असां वटि पॉइंट खां पहिरियों हिकिड़ो नॉन ज़ीरो नंबर न बचंदो वञी करे। The exponent of 10 will be the number of places the original decimal point was moved. एक्सपोनेंट जो जेको पावर हूंदो 10 जो जेको पावर हूंदो उहो कहिड़ो हूंदो, उहो ओतिरो पावर थींदो वञी करे जेतिरा नंबर ऑफ प्लेसिस असां डेसिमल पॉइंट खे मूव कंदासीं राइट हैंड साइड ॾे, ठीकु आहे, एंड इट विल बी नेगेटिव सिंस इट वाज मूव्ड टू द राइट, ऐं उहो नेगेटिव थींदो जॾहिं असां उनखे मूव कंदासीं डेसिमल पॉइंट खे राइट हैंड साइड ॾे। माना छा थियो वञे, रूल इहो थियो, जेकॾहिं को बि नंबर असांजो डेसिमल पॉइंट में गिवन आहे ऐं असां उनजी डेसिमल पॉइंट जेकी आहे उहा शिफ्ट कंदासीं कहिड़ी साइड ॾे, राइट हैंड साइड ॾे, ऐं उनखे तेसि ताईं जेको आहे शिफ्ट कंदासीं जेसि ताईं असां वटि पॉइंट खां पहिरियों हिकिड़ो नॉन ज़ीरो नंबर न बचे, ठीकु आहे। हे हाणे नंबर असांजो एसि ताईं कन्वर्ट थियो। उनखां पोइ छा आहे, द एक्सपोनेंट ऑफ 10 विल बी इन द नंबर ऑफ प्लेसिस द ओरिजिनल डेसिमल पॉइंट वाज मूव्ड। हाणे असां जेको एक्सपोनेंट 10 जो पावर ॾींदासीं उहो केतिरो ॾींदासीं, उहो ओतिरो ॾींदासीं जेतिरा नंबर ऑफ प्लेसिस असां डेसिमल पॉइंट खे मूव कंदासीं राइट हैंड साइड, ठीकु आहे। ऐं जॾहिं बि असां पॉइंट खे डेसिमल खे शिफ्ट कंदा आहियूं लेफ्ट हैंड साइड खां राइट हैंड साइड ॾे, पोइ असां पावर जेको आहे उहो छा ॾींदा आहियूं, नेगेटिव ॾींदा आहियूं। हाणे एग्जांपल ॾिसो तव्हां रूल नंबर 1 जा, फॉर एग्जांपल नंबर 1 असां वटि एग्जांपल आहे 0.005। हाणे हिन में तव्हां ॾिसो था पॉइंट जेकी आहे असांजी उहा कहिड़ी साइड पई आहे, लेफ्ट हैंड साइड पई आहे ओरिजिनल पोजीशन में। हाणे असां पॉइंट खे शिफ्ट कंदासीं राइट हैंड साइड, ठीकु आहे, राइट हैंड साइड तेसि ताईं शिफ्ट कंदासीं जेसि ताईं असांखे पॉइंट खां पहिरियों हिकिड़ो नॉन ज़ीरो नंबर न बचे। त असां पॉइंट असांजी पई आहे हिते, ठीकु आहे, असां हिनखे शिफ्ट कंदासीं। हाणे हिकु प्लेस ज़ीरो न वेंदी हली, वरी सेकंड प्लेस ॿिए ज़ीरो ॾांहुं, उनखां पोइ थर्ड प्लेस 5 ॾे, ठीकु आहे। त नंबर थींदो वञी करे असांजो 5 इंटू 10 पावर घणा प्लेसिस सां मूव कयो त पॉइंट खे 3 प्लेसिस हणंदासीं इंटू 10 पावर -3। पावर माइनस छो आहे, छो त असां डेसिमल पॉइंट खे मूव कयोसीं लेफ्ट हैंड साइड खां राइट हैंड साइड ॾे, जंहिं में असां डेसिमल खे लेफ्ट हैंड साइड खां राइट हैंड साइड मूव कंदासीं असां पावर नेगेटिव ॾींदासीं। उनखां पोइ एग्जांपल नंबर 2 आहे 0.4 टाइम्स 035। हाणे इनखे असां कीअं कन्वर्ट कंदासीं, ॾिसो हाणे ही नंबर असां जेको आहे उहो डेसिमल में मिलियल आहे, असां पॉइंट खे शिफ्ट कंदासीं तेसि ताईं जेसि ताईं असां वटि पॉइंट खां पहिरियों हिकिड़ो नॉन ज़ीरो नंबर न बचे वञी करे। त हिकु पहिरें ज़ीरो ॾे, ॿी प्लेस सेकंड ज़ीरो ॾे, थर्ड प्लेस थर्ड ज़ीरो ॾे, फोर्थ जेकी प्लेस आहे उहा फोर्थ ज़ीरो वटि, उनखां पोइ फिफ्थ प्लेस जेकी आहे फिफ्थ प्लेस थींदी वञी करे 3 वटि। त नंबर थींदो वञी करे 3.5 इंटू 10 पावर -5, छो त 5 प्लेसिस सां मूव कयोसीं, उनखां पोइ माइनस जेकी ईंदी उहा छा जे लाइ ईंदी, छो त असां राइट साइड मूव कयो आहे डेसिमल पॉइंट खे। उनखां पोइ थर्ड एग्जांपल असां वटि आहे 0.01200। हाणे हिन में ॾिसो हे बि असांखे डेसिमल नोटेशन में मिलियल आहे, त डेसिमल नोटेशन में मिलियल आहे त असां छा कंदासीं, पॉइंट खे शिफ्ट कंदासीं राइट हैंड साइड ॾे। हे जेको फर्स्ट ज़ीरो आहे इहा फर्स्ट प्लेस थींदी वञी, ऐं जेको 1 आहे इहा सेकंड प्लेस। त असां वटि पॉइंट खां पहिरियों नॉन ज़ीरो नंबर हिकिड़ो बची वियो त असां हिनखे बस हिते ई स्टॉप कंदासीं। असां लिखंदासीं 1.2 इंटू 10 पावर -2, छो त असां नंबर ऑफ प्लेसिस घणी मूव कयूं आहिनि, 2 मूव कयूं आहिनि, त असां छा कंदासीं -2 पावर ॾींदासीं। त नंबर लिखियो आहे 1.2 इंटू 10 पावर -2। उनखां पोइ फोर्थ एग्जांपल आहे 0.4 टाइम्स 0345। हाणे ॾिसो हिन में डेसिमल पॉइंट हिते पई आहे, ठीकु आहे, असां इनखे मूव कंदासीं फर्स्ट ज़ीरो वटि फर्स्ट प्लेस, सेकंड ज़ीरो वटि सेकंड प्लेस, थर्ड ज़ीरो वटि थर्ड प्लेस, फोर्थ ज़ीरो वटि फोर्थ प्लेस, उनखां पोइ 3 वटि फिफ्थ प्लेस। त असां छा लिखंदासीं नंबर खे 3.45 इंटू 10 पावर घणो थींदो वञी करे -5, छो त असां 5 टाइम्स शिफ्ट कयोसीं राइट हैंड साइड ॾे डेसिमल पॉइंट खे, त नंबर थींदो वञी करे 3.45 इंटू 10 पावर -5। फिफ्थ एग्जांपल असां वटि आहे 0.0125। त असां वटि हाणे डेसिमल ॾिसो तव्हां हिते पई आहे असां वटि, त असां हिनखे मूव कंदासीं राइट हैंड साइड ॾे तेसि ताईं जेसि ताईं असां वटि पॉइंट खां पहिरियों हिकिड़ो नॉन ज़ीरो नंबर न बचे। त हे थींदो वञी करे फर्स्ट ज़ीरो वटि फर्स्ट प्लेस, सेकंड प्लेस थींदी वञी करे 1 वटि,
त असां वटि पॉइंट खां पहिरियों हिकिड़ो नॉन ज़ीरो नंबर अची वियो असां नंबर लिखंदासीं हाणे 1.25 इंटू 10 पावर घणा प्लेसिस मूव थिया असां राइट हैंड साइड ॾे ॿ प्लेसिस ही हिकु फर्स्ट जेकी आहे प्लेस उहा 0 वटि उन खां पोइ सेकंड प्लेस 1 वटि त इंटू 10 पावर घणो थींदो -2 उनखां पोइ लास्ट एग्जांपल आहे 6 नंबर 0.105 हाणे हिते पॉइंट असांजी किथे पई आहे 0 पॉइंट हिते पई आहे ठीकु आहे इनखे असां मूव कंदासीं राइट हैंड साइड ॾे त ही पॉइंट अची वेंदी 1 वारी साइड नंबर थींदो वञी करे 1.05 इंटू 10 पावर घणो थींदो -1 छो त असां पॉइंट खे 1 टाइम शिफ्ट कयो आहे राइट हैंड साइड ॾे ही असांजो हुयो रूल नंबर 1 रूल नंबर 1 छा हुयो जेकॾहिं को बि नंबर असांजो डेसिमल पॉइंट में मिलियल आहे ठीकु आहे मुंहिंजी पॉइंट असां शिफ्ट कंदासीं राइट हैंड साइड ॾे ऐं जेतिरा नंबर ऑफ प्लेसिस असां पॉइंट खे शिफ्ट कंदासीं ओतिरो असां पावर ॾींदासीं ऐं पॉइंट खे असां राइट हैंड साइड ॾे शिफ्ट कंदा इन करे असां पावर छा ॾींदासीं नेगेटिव ॾींदासीं ऐं पॉइंट तेसि ताईं असां शिफ्ट कंदा रहंदासीं जेसिताईं असां वटि पॉइंट खां पहिरियों हिकिड़ो नॉन ज़ीरो नंबर न बचंदो